माता के भारत माता के नशा मुक्त त्रिपुरा के नशा मुक्त त्रिपुरा के नशा मुक्त त्रिपुरा के এমনি কাছে স্যার আমার মায়া পোড়া আমি কেমনে পড়াইবো একটু বাজে মেরে আমার শরীর মানা না नशा मुक्त त्रिपुरा के ऑन को तब नहीं 9 बटालियन के एक्शन बटालियन के আমি ঘরে বহান দিয়ে যেতাম আমি নিজে বহান খাই ঠিক আছে আবার দাবা ঠিক আছে ঠিক আছে খালি भारत माता के नशा मुक्त त्रिपुरा के नशा मुक्त त्रिपुरा के नशा मुक्त त्रिपुरा के नशा मुक्त